चंपे में आयो ही मस्तान मूं कहिड़ो ॾोह कयो जो मूंखे रोज़ था डोड़ायो। रांझन जहिड़े में असांजो दुश्मन रुस्तम खान सां गॾु हूंदो आहे ऐं अञा पुछींदो त मुंहिंजो कहिड़ो ॾोह आहे। इरफान इहा ग़लती त मूं घणा ॾींहं अॻु में कई हुई, छा तव्हांखे अञा बि यादि आहे? रांझन असां पंहिंजे दुश्मन खे 100 सालनि ताईं न विसारींदा, पर तूं त हर रोज़ रुस्तम खान सां गॾु हूंदो आहीं। मस्तान हिन ग़लतीअ जी मूंखे माफ़ी ॾियो, आईंदा मूं तौबा कई। रांझन इहे वर वकड़ घणा कंदे पर असीं तोखे कोन छॾींदासीं। मस्तान इहा मूंखे ख़बर आहे इरफान मूंखे माफ़ कोन कंदो, पर तूं वॾो आहीं, हीउ हथ थो वधां मूंखे माफ़ कयो। इरफान छा ख़्यालु आहे, कयूंसि माफ़? अदा मस्तान आहे त कातियुनि सां कोण जहिड़ो, पर हथ वधाईं त माफ़ कयूं था। रांझन हीअ ॾाढनि जी दुनिया अथई, हिते हर ग़लतीअ जी माफ़ी न मिलंदी, पर असां तोखे हिकु सुधरण जो मौक़ो ॾियूं था। रांझन जेकर ॿिए दफ़े इन क़िस्म जी ग़लती कयई न, पोइ तूं पाइताल में छो न वञी लिकी वेही रह, असां तोखे उतां बि खोटे कढी वठंदासीं। मस्तान मां सम्झी वियुसि, दरिया जे किनारे ते वेही वाॻुनि सां वेर कोन पाइबो। ठीकु आहे रांझन, हाणे इहो त ॿुधाए हींअर काॾे भाॻो हुई? मस्तान तोखे ख़बर न आहे त हिन ॻोठ में सुल्तान घिड़ी आयो। रांझन सुल्तान उहो बि ॻोठ में? हा मस्तान, ऐं पीरल खे अॻुवा करे वियो। छा सुल्तान पीरल खे अॻुवा करे वियो? हा मस्तान इहा ॻाल्हि पूरे ॻोठ में पखिड़िजी वई आहे, तोखे ख़बर न आहे छा? ठीकु आहे रांझन, तूं हाणे वञी सघीं थो। अदा इहो त ॾाढो बुरो थियो, हाणे पीरल छा थींदो? अदा इरफान पीरल खे सुल्तान मारे छॾींदो, ॿियो वरी छा कंदो? पर ख़बर नथी पए त पीरल खे सुल्तान अॻुवा करे छो वियो। अदा इहा त ख़बर सुल्तान ऐं पीरल खे हूंदी। अदा इरफान कीअं बि करे पीरल खे सुल्तान खां छॾाइणो पवंदो, न त सुल्तान इन मिसकिन पीरल खे मारे छॾींदो। पर पाण सुल्तान ताणी पहुचंदासीं कीअं? पाण खे त इहा ख़बर न आहे त सुल्तान ठिकाणो किथे आहे। सुल्तान जे ठिकाणे जी ख़बर पाण वारे यार ख़ालिद खे हूंदी। सभ खां पहिरियां इन ख़ालिद सां था मिलूं, उन खां पोइ ॿिया कम कंदासीं। अच मूं सां। कमदार संभाल पोयां कुत्ता पिया अथई छा जो ब्रेक फेल गाॾीअ वांगुरु कटूं पियो हणे। भोतार ठगियूं सुल्तान वई ए कमदार इहो तूं छा पियो चवीं? सुल्तान पीरल भोतार ढगियूं वयूं इहो छा आहे? भंग पीती अथई छा? भोतार भंग के शयूं शिकलियूं पीअंदियूं, ही मांडो भंग पीअंदो? सागर तोखे त आहे मज़ाक जी लॻी, पर आऊं मौत खे मात ॾेयो पियो जा। कमदार हाणे ॿुधा त सही, असांखे बि त ख़बर पवे त तो कहिड़ो तीर हयो आहे। भोतार साईं हिकु हमरा पीरल खे ठगी जी लालच ॾेई फसायो, मथां सुल्तान पुॼी वियो ऐं सुल्तान मुंहिंजा हद गुड भञी पीरल खे खंभे खणी वियो। छा सुल्तान मुंहिंजे ॻोठ में आयो हुयो? हा भोतार बचंदे वारी होटल तां पीरल खे अॻुवा करे वियो। तव्हां लाइ इहो पैगाम छॾियो त चयाई त रुस्तम खान खे ॿुधाए छॾिजां अथई दम त पीरल खे छॾाए वञ। भोतार असांखे ज़हन गुमान में बि न हुयो त सुल्तान ॻोठ में घिड़ी पवंदो। भोतार इन जो मतिलब त पीरल खे छॾाए वठंदमि। न कमदार न, पीरल में पंहिंजो छा वञे? मुंहिंजे लाइ सुल्तान उको मारे छॾियसि। पर भोतार पीरल त पंहिंजे करे मुसीबत में पियो आहे। कमदार को बि फ़ाइदो कोन्हे, हींअर असां पीरल खे छॾाइण जे लाइ सुल्तान ते हमिलो कयो त सुल्तान पीरल खे मारे छॾींदो। भोतार साईं त पोइ पुलिस जे हथां सुल्तान ते हमिलो करायो। सागर ॿार नथी, जेकॾहिं पुलिस खे इतला कयोसीं त मुंहिंजी वॾी बदनामी थींदी। माण्हू छा सोचींदा त रुस्तम खान एॾो कमज़ोर आहे?
जो हाणे पुलिस ई तो मदद वठे। सागर फर्ज़ करे करो पाण पुलिस खे इतला कयो त पुलिस पीरल खे छॾाइण में नाकाम वेंदी। पुलिस खे ॾिसंदे ई सुल्तान पीरल खे ख़तम करे छॾींदो ऐं पाण भाॼी वञण में कामयाब थी वेंदो। पर जे सुल्तान पीरल खे ईअं ई मारे थो ऐं पाण कुझु बि न कयो त सुल्तान इहो सम्झंदो त पाण कमज़ोर थी विया आहियूं ऐं उन ग़लति फहमीअ में ॿीहर ॻोठ ते हमिलो कंदो ऐं पाण अॻु ई ॻोठ में तयारु हूंदासीं ऐं सुल्तान खां ॻोठ में घिड़ण जो बदिलो वठी वेंदासीं। बोतार मतिलब त सुल्तान खे फासाइण लाइ पीरल बस हिकु जार आहे। छा कर इनखे चइबो आहे त नांग बि मरे ऐं लठ बि बचे। वो के खणे खुटी जो शिकारी या घर बोले पीरल तो के केड़ी खुटी खाए जो तो असा या पैर ते खाए। सुल्तान अवासी मुंजी का जाती दुश्मनी कन हुई, बाकी मां पेरे वाटी आया मुंजो धंधो इहो जी आमी चोरियूं फरियूं करे पेट गुजर कंदा आयो ती आऊं पेर खणी पेट गुजर कंदो आया। बाकी फर्क सिर्फ एतिरो जो हथ लाले रोज़ी कंदो आया। बाकी आमी बस पीरल बस पानी जबान के लगाम दे अगते एक लफ्ज भी ना कुछ जा हेडेड़े यो तो के ज़हन में भी ना आयो त तू असा जा पैर खणी पांजी जिंदगी पे खुटाई। सुल्तान जे आऊं मौत जो खौफ कंदुस त बुख मरंदुस, पर हाणे एक रात भी जिंदा रही न सगंदे। मगर जेतरो दाणू पानी नसीब में हूंदो ओतरो जिंदा रही वेंदुस। जैली दाणू पानी खुटो उन ॾींहुं मूंखे केरु बचाए कोन थो सघे। लगे तो पंहिंजे मौत खे ॾिसी ज़हनी तवज़ुन विञाए वेठो आई। वॾा हिन सी कचारी करे छो पिया वक़्त विञायो। ॿियो सी दमदमा जो हिकिड़ो कारतूस खेली ख़तम। का न का अटकल करणी पवंदी न त ही मूंखे मारे छॾींदा। टिक विड़ाए हिन मां जान छॾाइणी पवंदी। पीरल छा पियो सोची लगे तो इज़ार जूं ॻाल्हियूं ॿुधी तुंहिंजी ज़बान ई सुन थी वई आहे। सुल्तान मां मञा थो मूंखां ग़लती थी आहे, हिन ग़लती जी मूंखे माफ़ी ॾियो। अॻिते अव्हांजा पेर कोन खणंदुसि। पीरल सवेल त वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं थी वई, हाणे मौत जो ॿुधी हवा ई निकिरी वई। पीरल हिन दफ़े त असां तोखे माफ़ बि करे छॾियो, पर इन ॻाल्हि जी कहिड़ी गारंटी आहे जो अॻिते हली तूं असांजे कम में टंग न अड़ाईंदे। सुल्तान कुझु वक़्तु पहिरियां तो ऐं तुंहिंजे भाउ रोस्तम खान जे ॻोठ में घिड़ण जी कोशिशि कई हुई। हिकु हारी तव्हांजे साम्हूं आयो हो ऐं उन हारीअ खे ॾिसी तव्हां वरी वापसि हलिया विया आहियो। उहो हारी ॿियो को न पर मस्तानी हो। छा तव्हां पीरल खे माफ़ करे छॾींदव? मगर तूं बि कमाल थो करी, मां पीरल खे ईअं वञण थोरी ॾींदुसि। पीरल उहो कुते जो पुछ आहे जंहिंखे 12 महीना नड़ में विझे तॾहिं बि उहो विंगे जो विंगो हूंदो। हितां निकिरण खां पोइ पीरल साॻियूं रंध वठंदो। रुस्तम खान लगाम घोड़नि खे ॾिना वेंदा आहिनि, शींहनि खे न। मां शींहं आहियां, सम्झई? बाक़ी ज़िंदगी ऐं मौत मुंहिंजे परवरदिगार जे हथ में आहे। बाक़ी तो जहिड़ा टके जा वॾेरा मूंखे छा मारींदा? बकवास बंद कर। इंसान खे
रुगो दुश्मनी धारे ये दुनिया इंसान के मारे रुगो